कोई बात कोनी, सारे बूझ ली मन्नै, कित्ते मजदूर कोनी मिलदे। अरे ठीक है भाई, कोनी मिले ना तो कंपाइन फिरवा दे। ठीक सै, दिमाग खराब कर रखे इन मजदूरां ने भी। बेटी, ए बेटी सृष्टि, बेटा चा बना के लाइए। सब दिन चा चा, पूरे दिन या रट लगाए रखे। आज इसने ही देखूंगी, के बात सै। के हो रहा है? क्यों घेड़वा पाड़न लाग रहे हो? हाँ बेटी, के कहूँ था, देख कोड बर हो रही है, चा की बाट देखूं। पूरे दिन पतीला उतरण दोगे कि ना उतरण दो? ईब तो बना के प्याई थी 10 मिनट पहले। अरे तू बोले किस तरह आज? तो किस तरह बोलूं, तंग आई बोलण लाग रही हूँ। बेटी, मैं देखण लाग रहा हूँ, 3-4 दिन हो गए तेरा रवैया, कुकर बोल रहा है तू? देखदा ने तो दुखी ना करदा, या तो ना देखदा, बालक परेशान होण लाग रहे हैं, 24 घंटे चा खातर रुक्के मारे जागा। आए तो किसने कहूंगा मैं? खुद भी बना के पी सका है, हाथ पा ना टूट रहे तेरे, और ना इतना बूढ़ा होया है, ना लाचार तू। हाँ बेटी, हम तो न्यू ब्याह के लाए थे के, अक तू हमने ये सबक सुनाई है। थाम मन्ने न्यू ब्याह के ल्याए थे, अक घर की नौकर बनाई रखो, या कहना चाहते होगे? ये तो चा पाणी नौकर बन जा के। देख बाबू, मेरे तो फालतू कहने की जरूरत कोनी। वा रसोई रही और चीनी भी धरी, दूध भी, जी करे तो बना के पी लिए, ना दोबारा मेरे तै ना कहिए। ठीक है बेटी, ये तू कोन बोलती, टेम बुलवाओ है। आदि सासू जिंदी होवा ने, मैं तने कदे कोन कहूँ चा की। हाँ, वो तो मन्ने दिखण लाग रहा है, लागे है मन्ने कि तेरी इन्हें लक्षणा तै भरी जवानी मरगी मेरी सासू। ठीक सै बेटी, कोनी कहूँ पा चा की, बना लूंगा और पी लूंगा मैं। के बोलण लाग रही? जोगिंदर। बोलने के है? क्या कर रहे हो? क्या करूँ? ये क्या करना रे बाबू? तो क्या कर दिया मैंने? बेटा। कम से कम नू तो देख ले, बाबू है। जीभ टटू कोन पड़ती तेरी? नू देख, लुगाई कै मार दी, इसी बीच कै मार दी। रहण दो, घणे सांप बन के ना दिखाओ, थारी वजह तै होया है यो सब। चुप हो जा। या गेटवा जबान काढ के बाहर फेंक दूंगा। बेटा, समझाओ तो प्यार तै समझा, लुगाई है ना, कदे मार ना समझा करे। बाबू, मन्ने प्यार तै समझाई थी, जिस दिन गेड़े काट के इस घर में आई थी ना, उस दिन नू कह दिया था, मैं पाड़ पड़ोस की, मेरा बाबू नोट जोड़ कर आया हूँ। कम से कम इसके ना सुख का टुकड़ा दे दियो तू। तो अरे, के है? नीची नाड़ कर ले। हाँ बेटी। दाब में ना हूँ, नीची नाड़ कर लूँ। कदे, कदे कर ले। आए बेटी, नू बता, क्या कमी म्हारे घर में? खांदा पींदा घर सै म्हारा, पर क्यों तो लाग रही बिना बात की? ये सारा किमे तेरी वजह तै होण लाग रहा बाबू। जब ताई टेट बजी बाड़ लेना है तो लड़ाई ए ना हो। और तन्ने मेरे थप्पड़ मारे ने, इसका बदला तो मैं लेके रहूंगी। मन्ने कोई इसी घर आई की जरूरत कोनी, मार के आड़े दाग दूंगा, कदे स्याणी बनती हो। जोगिंदर, बेटा क्यूकर घर का नाश करे है? मेरा दुख सै ना, तो मैं चला जाऊं आड़े तै, थम थारा घर बसा ल्यो। बाबू, जै घर बसाण के होंदे ना, तो बसा ले रे, ये रोज तमाशे कौन दिखावा है? तो नू बता बेटा, टांगा थोड़ी है, मैं तोड़ के बगा दूं। मौत आओगी, सब आओगी। कोई जरूरत कोनी बाबू, नू जांदी सौ बार जाइयो, अर मैं बतेरी देखी है, मैं अपना आप संभाल लूं, तू चिंता ना करे। या ना सिंगे माटी ठहरी है, सका बगा मैं। कोई ना बेटा, मन्ने गलती होगी, चाहे कह दी। मैं ल्याऊं चाह बना के, तू बैठ जा। ना, मैं बना के पी लूंगा। आहो, बना लेगा। सारी उम्र तन्ने ने करया है। मैं ल्याऊं। देख किसा टेम आ गया। अरे पहली बहू थी, ससुरा के सास ना पड़ा करदी, लेकिन आजकल आंख्यां में आंख मिला के बात करे। आ तो चूं गया सारा दूध, न्यार खाण सीख ले। बेरा नी कुकर खुला आ गया, ढीला बांध राख्या था। चिचड़ी तो लाग रही कोई। हाँ, सृष्टि। हेलो, माँ। न्यू कुकर बोल रहा तू? न्यू के करूँ थी माँ, वो मेरे सुसरे के सिखाण तै जोगिंदर ने मेरे ऊपर हाथ ठाया। थप्पड़ मारया? उसकी इतनी हिम्मत है? अच्छा, तो ये बुढ़ाड़ करवा रहा सारे काम। मन्ने तेरे तै पहल्या कही थी बेटी, मत जितने सिर पर बिठाओगी ना, जितनी ये तन्ने तंग करेंगे ये। मैं समझ गई। जै मन्ने न्यू बता मेरी बेटी दाब में रखवानी होंदी, तो इस तै बढ़िया बढ़िया रिश्ते आवे थे। सासू तो मन्ने टोहनी ए कोनी थी। यू सुसरा सासू बनन की कोशिश करे है के? सृष्टि, तू मेरी एक बात मान ले, इन्हें जमा सीधा राह दिखा दे। गंगा में नहाना और धर्मशाला में खाना और द्वार भेज दे इसने। अकल नहीं है इसने, राम का डरना हो रहा है यू। सारा दिन चाह, तीन आदमियां जितना तो टिक्कड़ खा ज्या है। नौकर लाग रही तू। अर मैं सुनाऊंगी जोगिंदर ने तो, उसकी हिम्मत कुकर होगी अक बाप की सुन के ना और तेरे ऊपर हाथ ठाण की। इतने लाड चाह तै पाल राखी है, लखाण की भी हिम्मत कोन्या उनकी तो, मारण की तो बहुत दूर की बात सै बेटी, तन्नै पहल्यां कोन्या बताई या बात। इब मैं जाणू, मेरा काम जाणै। Our new कर, बैग तैयार कर अर साइड दे आ जा घरां, अगला काम मेरा है। कित घाले झोले में कुर्ते? बोलण नै रह गया इब किमे? अरे फिर झोले में कुर्ते क्या घाले, तू पागल है? क्यों घाले, अगर अपणे घरां जाऊं हूँ। घरां जाओ, यो भी तो घर ए होगा। यो घर मेरा कोनी, सिर्फ और सिर्फ थारा रह रहा है। किसी बात करण रही यार? अच्छा, इब इतनी प्यार तै बोलण लग रहा, उड़ै अपणे बाप के आगै तन्नै मेरे थप्पड़ मारे जितना दिखी तन्नै। तो फिर यार तू ऊंची बोल रही थी बाबू तै, ज्यादा मार दिया था मन्नै तो। फिर तू इसका मतलब यो थोड़ा है गेटवा तो उड़ै तेरा भी तेरा लिकड़ै था। तो घर छोड़ के जाणा कोई समाधान थोड़ी। छोड़ मेरा बैग। और देख लिए, जो थप्पड़ मारे है ना, इसका हिसाब बस सारा ले लूंगी। यार तू एक बार तो सुण के तो देख बाबू की। के सुण के देखूं? मैं तेरे आगै हाथ जोड़ूं यार। मेरे आगै हाथ जोड़ण की कोई जरूरत कोनी, भगवान ना हूं मैं। इंसान तो है कम तै चाहना नै तो उड़ै प्यार तै सब किमे सुलझा सकै था, लेकिन तन्नै अपणे बाप की मेर लेके मेरे थप्पड़ मार के नै सारा किमे सही करया है। कोई ना, मैं समझा दूंगा यार बाबू नै। सृष्टि, मान जा यार। बसा बसाया घर ना उजड़्या करै। अर दुनिया की बहू देखूं हूँ, आधी भूखी रह के नै अपणा घर बसा रही हैं, लेकिन म्हारली नै सब किमे आगै तै आगै मिलै है, फल फ्रूट, खाणा पीणा, कपड़े लत्ते, जेवर, लेकिन फिर भी नहीं रह सकती वा। जयप्रकाश। लीला। अरे खेत में नहीं गया तू? अरे भाई, के खेत में जाऊं, तैयार था जाण खातर। उस बोड़िया पे कप चा मांगी थी, वो भाई जोगिंदर नै आके थप्पड़ मार दिया उसके, अर वा ठा के भाग भाग आ गई आपके। फिर ये तो मेरे किमे ना बात, ये तो आपस में घर में सारी हाण चाली जा। अरे जोगिंदर तो इसा बाळक कोनी अक थप्पड़ मार दे, वो तो सूधा छोरा है। मेरे तो या बात कोनी जचदी भाई। लीला, या बात तो मैं भी जाणू हूँ अक जोगिंदर सूधा है। अगर उसती बात रवार नै तो वा कोनी बोलै, लेकिन बात मेरे पर थी, वा बहू मन्नै उल्टा सुल्टा बोलै थी, उस पर बर्दाश्त कोनी हुई, उन्नै थप्पड़ मार दिया। अरे जयप्रकाश, तू समझा भी सकै था मेरे। अरे भाई लीला, तू के सोचै मैं समझाऊं कोनी? अरे मन्नै कोनी बताई किमे, वो खड़्या सुणै था, नहीं मैं क्यां नै बताऊं था उसती या बात। अर उसनै थप्पड़ मारया, मैं बीच में बणाया पड़्या, लेकिन भाई थप्पड़ मार गया वो। भाई कोई बात नहीं, आजकल तो बड़ी मुश्किल तै बाळकां के रिश्ते होवैं हैं। अरे इसती जोगिंदर नै भी समझाओ तू, इसा काम ना करया कर। आखिर में बोड़िया तो म्हारी ए है। लीला, जोगिंदर समझदार छोरा अपणा, इस बात का भी कहने की जरूरत कोनी समझाण की। फिर भाई कितनी अगला वो करै, उसनै भी हद पार कर दी जमा। फिर किमे तन्नै इब रोटी टुक्का खाया कि ना खा लिया? भाई किमे कोनी खाया, मैं तो टेंशन हो रही है, गाल में जाऊंगा तो के कहवेंगे गांव वाले, अक इनकी बहू रूस के गई। कोई बात ना है, उड़ै चालांगे। अरे बाळकां की आपस में होंदी रह रै छोटी मोटी, उड़ै चौधरण धोरै जाके मैं आप सुलझेड़ा करवा दूंगा, तन्नै कोई सोच ना। चल भाई, ठीक सै लीला, ले तू कह तो चाल पड़ांगे। अरे चालां तो बे, पहले किमे भीतर में तो गेर लिए। क्या गेर ल्यूं लीला, मेरा तो क्यांए जी कोनी करता, पाणी पीऊं हूं नै, वो भी उल्टा आवै है। अरे क्यों इतना कच्चा दिल कर रहा है? हली झली तो माणसां की मार है, इब तेरा भाई जीवै है, आप सलट ल्यूं सब क्यांए नै। ओ जोगिंदर उड़ै कंपनी में जा रहा होगा, अर उन दिन भैंस भूस नै प्या के चालां घंटे एक में। ठीक है भाई लीला, और तो क्या था, बस धब्बा सा लाग गया, तेरे कन्नू देंगे अड़ोसी पड़ोसी, इस बाप नै घर उजाड़ दिया। कुछ धब्बा ना भाई, तो हर घर की समस्या है, तो सब के जूत बाजै, म्हारा कोई न्यारा कोन्या। चल ठीक है भाई, चा पाणी पी ले जा। हाँ, पी ले, इतने ले मैं एक बार भैंसां नै डाल आऊं। ठीक है लीला। अर थोड़ा नहा के तैयार हो ले, घंटे एक में यू आया मैं। ठीक है भाई। सुणो के? हाँ, आ गया। मन्नै काल भी कही थी कि बाजार में तै घर का सामान ल्या दियो, सारा खत्म हो रहा है। काल भी ना लेके आए अर आज फिर कहण लाग रही हूँ। काल तो दिमाग तै उतर गई थी, आज लिस्ट दे दे बणा के, ल्या दूंगा। छूं क्यों हो रही है? रहण दो ना, माँ दाल बनाण की कह के गई थी, दाल भी कोना घर में। अच्छा, माँ तो आंदे फिर बासा पाणी प्यावैगी। और किमे चटनी रगड़ दिए। और सृष्टि? तू न्यू क्यों करे? भाभी, ए के बात होगी? सृष्टि? क्यों है? बात बता ना, के बात होई? बैग नै तार दे और उरै बैठ। के बात होगी? भाभी, वो जोगेंद्र नै मेरे ऊपर। आ गई बेटी, बस, बस रो ना, चुप हो जा। ये माँ मेरे धोरै आ गई ना, रो ना। क्यां तै रोवै माया, किमे बात भी होगी? बात तो भाई बहुत बड़ी है। थमनै तो घर के कामां तै फुर्सत कोन्या, थम क्यां नै बेरा ल्यो थे छोरी का? माँ, किसी बावली बात करण लाग रही है? बेरा क्यों ना ल्यां, म्हारे के पांच दस पड़ी है, एक ए तो सै। या एक के बारे हो रही है थामने। न्यू बेरा कितनी दुखी कर राखी मेरी बेटी उनने। माँ, पहला तो बतेरी राजी खुशी राख्या करते, अर सृष्टि भी उनकी बड़ाई करती ना थक्या करती। इब एकदम इसा के दुख हो गया? अर जब म्हारे आगे ना ही बताओगी, तो हमने क्यूकर बेरा पाटेगा? मेरी बेटी ने तो बतेरी कोशिश करी, अक यू घर बस्या बसा रह जा। जिब कदी पहाड़ टूट लिया ना, जिब मेरे आगे फूटी है या, अक मन्ने दुखी कर रहे हैं। एक बात बता माँ, तू मरती भी तो बता सकै थी, अक सृष्टि गैल नूर नू हो रही है। भाभी। हमने कौन सा भूंडी लाग गया? कदे थम मन्ने फोन करके बूझो हो के तू मरे है कि जीवे है? इब थम दोनों सिफारिश लगाण लाग रहे हो। एक बात बता बेबे, माँ रोज फोन करे है, तो हम के पूछां, म्हारा तो बड्डी या है, या पूछ ले राजी खुशी। भाई, तने इब न्यू बूझण की बात होगी, सृष्टि किस तरह आ गई, तो फोन करके न्यू ना पूछ सकता कि बेबे तू राजी रह के ना रहंदी, तेरे कोई दुख तो ना है? जीजी, न्यू कह्या करे, ब्याह था पाछे बेटी का घर आगला हो जा है, अर माँ बाप भी रोज सारी छोटी मोटी बात बूझते भूंडे लागे, अर थारे घर की तो थारे तै ही सुलटेगी। हाँ भाभी, सही कहो। ठीक सै फिर, इब मैं आड़े की ना रही तो मैं चली जाऊँ ना। के बोली तू? अक आगला घर हो जाए, इसका मतलब इस घर में इसका कुछ नहीं रहा, ब्याह हो गया तो। है माँ इसका इस घर में, राजी खुशी आओ। फिर राजी खुशी ना रखेंगे अगले, तो और कित जागी फिर या? ना, घर की मेड़ मैं हूँ, तू है, न्यू बता दे। मैंने कुछ ही मार के दाब दो अगले, दोबारा नहीं आना चाहिए मायके छोरी ने। माँ, थारा बेटे ने ले जाके तम उन तै बात करके देखो, जा अगले में गलती लिकड़े तो उसका भी कोई समाधान होवे। यो कौन सा मतलब होया कि बैग ठा के आगी? समाधान मन्ने कही है, अब तू आड़ै आ जा और उन्हें आड़ै आण दे, मैं देखूं एक एक ने। यू को समाधान कोनी माँ, ठीक है। समाधान यू था, अब उनकी सुणो, उनके टिक्कड़ पाथो नौकर की ढाल, और फिर पेटो, हैं? जिब राजी हो तो धणी वीर। माँ, फिर तन्ने तेरी बेटी ब्याह थ्या दी, रोटी कौन ना बनाती अपने सासरे जाके? मन्ने ना काम करे थारे आण के कद्दे भी। फिर और के करेगी? काम में करण खातर ल्या रखी सै। फिर तन्ने तेरी बेटी बैठण खातर भेज रखे, माँ उल्टी बात करण लाग रही तू भी। तो भाभी मैं के काम ना करदी, अर माँ कौन सी तन्ने उल्टी बोले है, अपनी बेटी तो फालतू रखे है, जद प्यार कर रहा है तू रह। फिर जीजी सब कुछ मिला है टाइम पे, जहाँ तो बात आ रही है, और कोई कुछ कहंदा कोन्या। माँ, इसके सासू भी कोन्या, धणी बीर की लड़ाई सौ बै होवे है, तू छोटी मोटी लड़ाई के बीच में क्या खातर बोले है? सुसरा सासू सब कुछ होए बन रहा बुडंगड़, खुद खुद का राम का लात मारे, तन्ने के बेरा, मेरी बेटी रहवै उस घर में, इसने बेरा है। भाभी, जब मेरे सासू होंदी ना, तो मैं भी उसके छाती के लाग जांदी, मन्ने आड़ै आण की जरूरत ना पड़े। बस, तू माड़ा मन ना कर, तेरी माँ जीवै ही, मरी कोन्या। और तेरा घर सै बेटी यू, आराम करो, देखूं कौन के कहणिया है। मेरी बात सुनो, माँ तो न्यू ए करे जागी, आगला तै जाके एक बार बात करियो, और जिसकी गलती हो उसने फिर कहवांगे। सही कहे स्याणी या बात तू, उसकी गलती हो तो उन्ने कह आवांगे, इसकी गलती हो तो इन्ने कहांगे। के सही है, के गलत है, वो मन्ने बेरा है, और उड़ै जाण की जरूरत नहीं। और घरां छोरी ने पाणी तक नहीं पिया, आंदे के साथ लागे लड़न। चल बेटी, इनका सुहाण कोन्या, चल अपने कमरा में। सही कहे माँ, तेरी बेटी है, सुहाण है तेरे है। देख स्याणा, ये बात माँ की गलत है, जो माँ करण लाग रही है। इतनी उम्र लेणी भी अच्छी ना है, जब बात का ही ना बेरा, तो क्यां की उम्र भरे है माँ? या बात तो सही कहे है, ठीक है। माँ ने उसका घर उजाड़ना है, मन्ने दिखे ढंग, और कुछ नहीं ना तो छोटी मोटी किसका घर ना होंदी। किसी बावली बात करो हो, कौन माँ अपनी बेटी का घर उजाड़ के राजी होया करे? बस नू है, बात का बेरा पाट जाए ना, तो आगले की गलती हो तो उनते भी कही जावे। नू घर ने बिठाना कोई चीज का समाधान कोना। इन छोटी छोटी बातां में घर उजड़्या करे। जो गरीब माँ ने या छोटी बात होगी और घरां बुला ली, और क्या होगा, घर तो उजड़ेगा। काल ने लोग नू कहेंगे, बिना बाप की बेटी थी, भाई ने किमे सोची कोना। और देख, वही बोर दिन तो ब्याह करया था और आज घर ने बिठा ली। 70 ढाल की बात बण्या करे, तो इस चीज का समाधान काढण की कोशिश करियो। समाधान तो काढे, हमने कौन आया भूंडी लाग गए। ठीक है। मैं दे दूं चाह पाणी, ना तो माँ का तमने बेरा ही, और छो में आवैगी। इतना झाड़ू पोंछा कर ले, जिबे फिर इतना रेत हो जाए इकट्ठा। चौधरी राम राम। भाई राम राम। राम राम भाई, ठीक है। तेरी कई कई बार, तेरी तो मैं करड़ी बाट देख रही थी। क्या बात होगी ताई, गरम क्यों हो रही है? अरे, तन्ने मेरी फूल बरगी बेटी अर कुआं में गिरवा दी, अर थारी किसी राम राम है। चौधरण किसी बात करे है, तेरे बाहर ना आए हाँ, किमे चाह पाणी की बुझण ते गई, आंधी सुणाण लग गई। जी तो ऐसा करे है, अक थमने जहर दे द्यूं। थमने जो मेरी बेटी गेली करे है ना, वो अच्छा नहीं करे। न्यू करो, जिसे पाए आए थे, उसे पाए उल्टे हो ले दोनों भाई। ताई, घरां आया माणस की नू इज्जत नहीं तारया करते, ना जात लिया करते, चाह पाणी की पूछ्या करे। रे बावळे, तू चाह पाणी की बात करे है, मेरा जी तो ऐसा करे है, अक इनकी कड़ में झाड़ू मार के इन्हें न्यूए बजा द्यूं, तू कराए थे ये। भाई, या बात तेरी अच्छी कोनी। के अच्छी और के बुरी है, वो अच्छी ढाल जाणू मैं। न्यू बता बुडंगड़, तन्ने जिब शर्म नहीं आई, अक अपने छोरे धोरै मेरी बेटी पिटवाई, के सोच रखा था ना अपने आप में? चौधरण, सारी गलतफहमी हो रही है, जो बताई गई है ना, वो सारी झूठ सै। अच्छा? तू साची बोल रहा है, मैं तेरी बात पर यकीन करूं? जुण सी मन्नै 9 महीने पेट में राख राखी, जाम जण के ना थारे भोभा में तार दी, वा झूठी होगी आज। चौधरण, मन्ने मेरा बेटा जाम के बड़ा कर दिया, बालक वो भी कोनी, बिना खर्चा कोनी वो, हमने पढ़ा लिखा है। फिर म्हारे धोरै लेगा उसका खर्चा तू? तो खर्चा कोनी मांगदा, हम तो सिर्फ म्हारी इज्जत लेण खातर आए हाँ, उन्हें भेज दो। थारी इज्जत नू समझे ना, थारी इज्जत है तो इतना बड़ा काम ना करवावे। नू बता दे, के नौकर बना के रखोगे मेरी बेटी ने? उस घर में बेटी ने देवा कौन था? मैं तो इसकी बातां में आगी, तेरी गूंठी बनवा दी होगी मोहित, मन्ने इसा लागे है। मेरी बेटी तो गिरवा दी कुएं में, निर्भागा के बीच में फंसा दी। न्यू करो, बाहर हो लो तम। सही कहे चौधरण, आज ती सुनी थी अक बेटियां का घर उजाड़न में माँ का हाथ हो है, आज मैंने देख भी लिया। तन्ने खेलनी मेलनी माता देखी है, हाड़ फोड़ खसरा नहीं देख्या, गुडलियां नहीं चला दिया ना, मेरा नाम भी सुमित्रा नहीं। चौधरण, मैं तो तन्ने घणी स्याणी मान्या था, बड़का ही ढूंढ नहीं उजाड़्या ते। घणा पंचायती ना बने, आपणी चौधर किसे और ने दिखाइए। मन्ने बेरा है मेरी बेटी का घर क्यूकर बसेगा, और तू के बातां सुनन लाग रहा है? बाहर लिकड़ जा, जब म्हारी गली में भी दिख गया ना, मेरे भतीज का खोपरा खोल दूंगी मार के ना, निर्भाग ने। चौधरण, मेरी बात सुन, जो कोई तेरी बेटी कहेगी ना, हम वो ये काम कर देंगे। अगर मेरा दुख से तो मैं घर तै लिकड़ जाऊंगा, लेकिन मैं तेरे पाँव पकड़ू हूँ, हाथ जोड़ू हूँ, बालकां ने घाल दे। ओहो, बड़ा शरीफ बन रहा है तो। उदन मेरी बेटी पिटवाई, उदन कोनी बात याद आई, पहले क्यों ना चाल गया तू घर छोड़ के ना, हैं? अक मेरी बेटी का नाम लुआना जरूरी है तने? हाथ तो जोड़या करे छोरी आला, लेकिन मैं पहली बार बेटा का बाप हूँ, तेरा हाथ जोड़ू। छोरी आले में के कमी है, अक जो हाथ जोड़ेंगे? अरे मेरी पगड़ी, मैं तेरे पायां धरूं। तेरी पगड़ी की मेरी नजर में कोई इज्जत ना है, ठा अपनी पगड़ी, चलता बण आड़े तै। चौधरी, या छोटी बात कोन्या जो पगड़ी के लात मारे तू। म्हारी नजर में तो छोटी है, फिर धरो क्यों हो तम? बुलाए थे के, न्योता दिया था मन्ने थारा, अक आ जियो? पंचायती आदमी हाँ, अर माड़ी ठीक बोले, तेरे आगे भतेरी रिक्वेस्ट कर ली। हाँ, जा। अच्छी बात ना होंदी, आखिर में तेरी छोरी है, के करे घरां बिठा के ने? घरां क्यों बिठाऊंगी? देश पाणी का भर रहा है, थारे बरगे नंगे ब्याहूंगी मैं। चौधरण, इतना घमंड ना करे। मैं न्यू कहूँ तम चलते नजर आओ, ना काम का ये रखे रखे हो जाएगा। एक मैं सिर्फ घर बसाण खातर आपका हाथ जोड़ू था, अर घमंड तो रावण का भी कोन चाल्या, याद राखिए बात। और रावण था, सुन गी बात, मन्ने भी बेरा थारे में कितना घमंड से। आए हैं आड़े पंचायती बन के ना, ये मन्ने शिक्षा देंगे के करना और के नहीं करना। दिमाग खराब कर रख्या कदी। बाबू, क्या बात है? तू रोण क्यां तै लग रहा है? भाई, रोवे क्यों है तू? काका, के बात है? बेटा, बेटा, के बात बूझेगा? उस लुगाई ने तो म्हारी इतनी इज्जत तार दी, उसका आगे हाथ भी जोड़ लिए, पाँ भी पकड़ लिए, सारी बात कर दी। तेरा बाबू ने पगड़ी भी तार के टेक दी, पगड़ी का भी लात मार दी। बाबू, मैं तन्ने नाटू था ना, तू ना जावे, कोनी सुने मैं कौन सा भी। बाबू, तू मन छोटा ना करे, कोई बात कोनी, सारा सौदा ठीक हो जाएगा। भाई, रोवे क्यों है तू? सब परमात्मा भली करेगा, पर तू रोवे ना। बेटा, मन्ने माफ कर दिए। इस दुनिया में मेरे तै निर्भाग बाप कोई कोनी। अरे, मैंने अपने बेटे की गृहस्थी उजाड़ दी। किसी बात करे बाबू, पर इस पगड़ी की जगह आड़े हाथां में नहीं, इस सर पे है। कोई बात कोनी, तू चिंता ना करे, सारी चीज ठीक हो जाएंगी बाबू। बेटा, चीज सारी जरूर होंगी, पर बाकी इसी लुगाई हमने भी नहीं देखी थी। ओ कारण काका, माड़ी रिश्तेदारी हमेशा से दिया करे। बस। अरे बेटा, तन्ने बेरा, जिसकी इज्जत एक बार चल्या जा, दोबारा कोनी आया करे। कोई ना बाबू, पर के करा, अपना खोट तो कोनी किमे, तू रो ना। अरे बिचौला के खोट था, बिचौला भी धक्के मारे है उसकी। कोई ना। धक्के मार मार के बाहर काढ़्या है। बाबू ने भीतर ले जा काका, तू चिंता ना करा बाबू। चल भाई, जिसे कर्म करे हैं, उसका आगे जरूर आवांगे। जो लुगाई, जो रिश्तेदारी पगड़ी का मान नहीं रख सकती, वह करे भी कहेगी। उनने इस चीज का भुगतान करना पड़ेगा। माई देखिए, ये वाला सूट कितना सुथरा है। पहले जो मंगवाया था ना, वो टाइट था मेरा, यो वाला मंगवा दो। फिर कर दे ऑर्डर, मैं के नाटूं बेटी। तो फिर पैसे तो दे दो, ऑनलाइन कर दूंगी मैं, ऑनलाइन में सस्ता पड़ जाएगा। फिर आवेंगे जिब नहीं लेवेंगे पीसे, पहले देने पड़या करें। जो तो फालतू लेंगे 100-50 रुपये। कोई बात ना, दे दूंगी। तू न्यू कहती वो गाउन भी देख्या था मन्ने, वो भी कर ले बेशक। वो तो माँ मैंने पहले ही ऑर्डर कर दिया। कर दिया, न्यू तो मेरी बेटी स्याणी है। अच्छा, अपने माँ के होते सब क्याहें की मौज है ना। देख बेटी, तन्ने किसे चीज की टेंशन नहीं, जो तेरा जी करे वो खा, जिसा जी करे उसा पहर बेटी। अर भड़क छोड़ दे, भड़क लेण आली तेरी माँ बैठी है। माँ, मैं तो भड़क छोड़ दूं, पर भाभी छोड़ने तो ना देंदी। सारे हाण मेरे गैल पड़ी रहे कि जा अपने घर ने। वा कौन है बेटी तन्ने घालण आली? जितना हक उसका है ना, इतना तेरा भी है। अर इब तेरी माँ बैठी है, मेरे तै बाहर कोई ना चालै। उसकी बात दिमाग में ना राख्या कर, सूखती जा है दिन पे दिन। ठीक सै माँ, छोड़ सारी बातां नै, तो रोज के काम है। माँ, मन्ने भूख लाग रही है, भाभी तो 4 बजे के रोटी घाल के ना दी अब तक। कित सै वा? मंजीता ए, ए मंजीता, ए रोटी घाल दे सृष्टि की। बता, 1 बज रहा है। वा ना सुनाई करे माँ। यहाँ आएगी। क्यों? सृष्टि के हाथ पां टूट रहे हैं, इस तै खड़ी होकर चाल्या कोन्या जाता? न्यू अपने घाल लेगी, खा लेगी। तू न्यू कुकर बोल रहा है आज? तो भाभी, मैं अड़े थारे आ रही हूँ, तुम सेवा नहीं करोगे के मेरी? आ रही है, मेहमान आ रही है, मेहमान आया करे एक दो दिन, तेरे की ढाल न्यू कोन्या के अड़े आण के पड़ जा। देख ले माँ, होगी होगी बारे भाभी ने, तै तो न्यू कहवे थी, अक तेरा राज है उरे। मंजीता, ब्याह पाछे छोरी मेहमान का रूप हो जा है, अर तू बोल के रही है। मेहमान माँ 2 दिन का होया करे, न्यू नहीं 6-6 महीने आड़े रहो है। ओहो, बोल्या, लुगाई का गुलाम ही तो। कहना के चाहो भाई? अक या छोरी इस घर में रहनी नहीं चाहिए? यो तो लुगाई का गुलाम सै, तू तो अपना बसाए बैठी होगी। काढ़ के फेंक दे मंगलसूत्र ने, फोड़ दे इन चूड़ियां ने, तेरे नाम का तो मर लिया होगा वो। भाभी, के बोलण लाग रही, शर्म भाज रही के तेरी? मेरी तो शर्म भाज रही है, तेरे तो दे राखी होगी भगवान ने, फिर कर लेती इज्जत किसे बड्डे बूढ़े की। मन्ने किसकी इज्जत तार दी भाभी? ले अर मन्ने सुनाण लाग जा है। अर जे तेरी तरियां मन्ने राखते ना उड़े, तो मैं भी प्यार ते रहंदी। तन्ने इज्जत राख किसकी राखी है? तेरे बाप की तन्ने खो दी, तेरे सुसरे की तन्ने खो दी, एक आधे की तो राख देवे। मंजीता, देख ले माँ। मुंह संभाल के बात कर। ये संस्कार दे रखे तेरी माँ ने, अक अगले के जाकर न्यू लत्ते पाड़िए तू। बहुत बढ़िया बोली माँ, मेरी तो माँ ने ये संस्कार दे रखे हैं। तन्ने तो तेरी बेटी तै बहुत अच्छे संस्कार दिए। मन्ने तो अपनी बेटी तै बढ़िया संस्कार दे रखे हैं, अगले राखण जोगे भी हो। ये बहुत बढ़िया संस्कार हो माँ, अगले तो नाख्या पर राख ले, फिर तेरी बेटी काम की कोन्या। पीटी है बाबू बेटा ने। तेरी बेटी में किमे कमी दिखी हो जब तो पीटी होगी। अक उनका दिमाग चल रहा है, अक वो पीट देंगे इनने। जिब का तू चुपचाप सुणन लाग रहा है, मुंह में दही जाम रही है, तेरे आगे इतनी उल्टी सीधी बोलण लाग रही, तू नहीं पीट सकता इन्हें? माँ, मैं क्यूकर मार दूं? मन्ने अपना घर बसाना है। एक बात बता, तू अपनी छोरी का तो उजाड़े बैठी है, मेरा भी घर उजड़वाओगी तू? भाई, मेरे भी थप्पड़ मारे था ने, जद ए उरे आ रही हूँ। अर मेरी तो कोई गलती भी कोनी थी। या तेरी बहू इतनी फालतू बोलण लाग रही, इसका ना मारता तू? इसका मतलब मैं इन्ने पीट दूं, या घर छोड़ के चली जा, मैं अपना भी उजाड़ लूं। बेटी, इन तै कोई जरूरत नहीं कहन सुनन की। ये कोनी बोलते दोनों भाई, इनमें तेरी भाभी बोल रहा है। वो तो मन्ने दिखण लाग रहा। म्हारा में तो मेरी भाभी बोल रहा है, थारा में के बोल रहा है रे? देवर, किस तै बूझण लाग रहा है? इनमें बोल रहा है इनका घमंड, इनने अच्छा बुरा सब किमे सोचना बंद कर राख्या है। माँ, मेरी भाभी ठीक कह है, थारा में भरया घमंड, अर घमंड छोरी में भर दिया। अच्छी शिक्षा दी है ना। ठीक, बस थामे जाणो तीन माणस जाए, बहुत बार होगी, रोटी घाल के ल्या, भूख लाग रही है हम दोनों ने। एक बै कहवा और चाहे लाख बै कहवा, मैं रोटी कोना घालूं। क्यों ना घालेगी भाभी? किसी बात करण लाग रही है तू? बात सही करे है। एक बात बताऊं, कुत्ता जित बैठे ना पूंजड़ मार के बैठे है, ठीक है, वो काम थारा में कोन्या। अब आप अपना तो करके खा ले। अच्छा। भाई, तू के म्हारी कुत्त्यां में गिणती गिणै है तू इब, हैं? अरे, इसा तो ना था सजन तू। अक इतनी इतनी बात बहू की मानैगा तू, जो वा कहेगी वो बोलेगा। माँ, जो की बात है ना, वा कहूँ हूँ। आजा स्याणी, कहे जागी या तो ये बात है, माँ धोरै तो। बाकी बात या है शाणा, जब माँ अपनी बेटी ने अपने धोरै रखेगी ना, तो अपना हिस्सा ल्यो और अपनी बेटी ने लेकर रहो, मैं कोना राखूं। सुन ली, देख ले के कह रही है, घर पड़वाण की बात कह रही है या। सही कह रही है माया, घर पड़वाण की या नहीं, तू कर रही है ये बात। चलो ने, ये की बेटी भी तो अपना घर पाड़ के आ रही है, इसका बसा देगी पहला। भाई, कसूती पढ़ाई पढ़ गया तू तो। आए माँ, दे ले इसने भी किमे सुथरी शिक्षा। जा तू चला जा। अपना किमे आ। जा। वो तो यार जागी, बैठे थी फिर आड़ै बात रही। देख्या कोनी, भाभी की मेर में। काल न्यू कही मन्ने जिब, मखा तेरी बेबे है कुआरी, इसका भी पड़वा दे किते, आज एक टूक सेकण आली। जिब तो भाभी ने एक बात नहीं सुनी, देवराली हो रही है। अरे बेटी, मैं ले आऊं रोटी घाल कर। ना माँ, खा ली मैंने रोटी, ठीक सै, कोई बात कोनी। तू क्यां की चिंता करे है, मैं आप संभाल लूंगी सब कुछ। न्यू बता, बहू बेटे तो सबके इसे होया करे हैं, हैं? पर बेटी तो माँ की होया करे। मन्ने तेरे सिवा कुछ नहीं दिखता बेटी। हाँ माँ। देख, एक हफ्ता कोनी आया, कितने गोस्से गास्से थाप दिए, कितना अड़ंगा। मन्ने सौ बार कह ली जोगिंदर ती, बेटा, इसकी दीवार करवा ले, लोग न्यू ए फायदा ठावेंगे इसका। जमा ए शर्म कोनी आवे, 20 बार कह ली भाई, अड़गो पर ना थाप्या करो। बाबू, मैं सारा देखा, आड़ै खड़्या है तू। अरे खड़्या क्यों बेटा, प्लाट में आया था, न्यू बता, यो ले दे के मन्ने कर दिया, नीम भरवा दी, भाई सफाई करवा के इसमें कमरा घाल ले। घाल दे बाबू, के बात करे तू? अरे तो देखिए, कुकर थाप राखे हैं गोबर। खाली पड़्या बाबू घेर, पड़ोसी बरते लिया करे। बेटा, भोळा रह गया तू, तन्ने ज्ञान कोनी, गोबर थापदे थापदे इस पे कब्जा कर लेंगे। ओहो, कौन कब्जा करे था बाबू? और वो मैं न्यू कहूँ था, उसका सृष्टि का फोन आया था आज। फोन आया था? हाँ। के बात, के कही थी? न्यू कहै थी, ले जा मन्ने आड़े तै। भाई, बहुत अच्छी बात है, जा लिया फिर। मैं कहूँ था ना बाबू, तोळे छक लेंगे। ना, ठीक सै भाई। घरां बैठी किसे कोनी खटाई। कोनी खटाई रे भाई, घर तो बसदे अच्छे, उसकै भी अक्कल लागी ना, तो किमे कोनी बिगड़्या है, जा लिया। तू भी चाल ना बाबू गेल्या। हाँ बेटा, किसी बात करे है तू? मन्ने उस बाहण में दोबारा ले जाणा चाहो है, जिस बाहण में तेरे बाप की इज्जत के ठोकर मारी गई थी? मानू बाबू, फिर मेरी खुशी खातर चाल पड़ेगा बाबू। बेटा, तेरी खुशी खातर मैं कुछ भी कर सकूँ हूँ, लेकिन उस बाहण कानी जाण की मेरी हिम्मत कोनी होंदी। कोई ना बाबू, मैं मानू हिम्मत कोनी हो। जिस घर बड़ा आदमी की बेइज्जती हो जाए ना, ओड़ै जाण नै जी कोनी करया करता। बेटा, बेइज्जती भी देखी जा है, किमे कह्या सुणी हो जा, जबान तै कह ले। अरे मेरी पगड़ी कै ठोकर मारी लुगाई नै, उस तै जाके मैं किस तरह आँख मिला लूंगा? वा न्यू कहै थी तेरे बालक के मन्ने ले जा, मैं कोनी रहना चाहती। मन्ने तो वो अपना घर ए बढ़िया लागे है। ठीक है बाबू, जब तू नहीं जांदा ना, तो फिर मैं भी कोनी जांदा। जिस घर में मेरा बाप की इज्जत नहीं, मेरा उड़ै जाना भी नहीं बनता। किसी बात करे बेटा, तेरे बालक हैं, ब्याह राख्या तू उड़ै, तू किस टाइम भी जा सके है। अरे बेटा, अगर आणा चाहो ना, तो जाके लिया। ठीक सै बाबू, फिर मैं भी कोनी जाऊँ। किसी बात करे बेटा, मैं तेरी खुशी खातर कुछ भी कर सकूँ हूँ। अगर मेरे जाण तै बुढ़िया उल्टी आवै ना, तो मैं चल लूंगा, सब कुछ भूल जाऊंगा मैं। चलेगा ना बाबू? हाँ बेटा। ठीक सै। ठीक सै, तू एक काम कर, रोटी बना के आ रहा हूँ, तू रोटी खा ले, एक बार फिर चलांगे। ठीक है बाबू। ठीक है, मैं ही आया 5 मिनट में। ठीक है, थोड़ा ही है। ठीक है बेटा। जयप्रकाश, दुनिया अपणे बालक खातर के के करे है। तू एक काम कर, सारी जिद छोड़ और चल, बुढ़िया ले आवांगे। जाम हो रही थी, के बेरा कै बर न्यू कह ली इसतै। सजन तै माँ दिखा ल्या। सजन। कौन सा है? बबलू। आऊं हूँ, आई। रुक जा। बाबू, गेट तो खोल दे। और खोल दे, काम लाग रहे हो। थाम के करण आए हो, किसने बुलाए हो थाम? देख ले बेटा, मैं कहूँ था ना कोई काम। माँ। फिर के करण आगे? मन्ने बुलाए हैं ये। के कह रही सृष्टि? हाँ माँ, सही कहूँ, मन्ने बुलाए। क्यों बुलाए तन्ने ये? अर मेरे तै बताई भी कोन्या। तेरे तै बुलाती तो माँ तू के बुलाण देती? के मतलब? अच्छा, तलाक खातर बुलाए हैं, आज होए जागा इनका नबेड़ा। ना माँ, तलाक खातर नहीं, घर बसाण खातर बुलाए हैं। होश में तो सै छोरी तू, के कह रही है? इसके गेल्या घर बसाओगी, जो बाप के शिकायत है उसके आगे देदड़ देदड़ कर दी तन्ने। ना माँ, इनकी कोई गलती कोनी। अर पागल तो मैं पहले हो रही थी, इब तो मेरा दिमाग जमा ठिकाणा आ रहा है। मैं समझी नहीं। समझी के माँ, सही कह रही है या बेबे, ठीक है। तो तन्ने बुलाए हैं के फोन करके ना? माँ, कितनी बार बूझेगी, मन्ने बुलाए हैं। सही कहा कर। अब जब अपना ही खोटा सिक्का हो ना, और ना के कह दे, नहीं इनकी इतनी हिम्मत, अक मेरे गेट पर आके ना खड़े हो जा। ये तो तन्ने पिट्या करते, आज इनमें कौन सी अच्छाई दिखी जो इनकी गैल जाण ने तैयार होगी? ना भाभी, इनकी कोई गलती कोनी, वो तो मैं माँ की बातां में आके अपना घर उजाड़न लाग रही थी, और या बात मेरी भी समझ में आ गई। माँ न्यू कह्या करे, डाण भी एक घर छोड़ के वार करया करे। अरे तन्ने तो अपना ही कोनी छोड़्या, अपनी बेटी का घर उजाड़न पे तुल गई। चुप हो जा, बहुत सुन ली मैंने तेरी। और तू भी सुन ले कान खोल के, जै इनके गेल्या जागी ना, तो न्यू सोच ले मेरे नाम की मरगी तू और मैं तेरे नाम की मरगी। माँ, तू इस खातर मरगी, हम नहीं मरे। या अपना बसावेगी ना, राजी होके न बुलावांगे। तू बुलाइए ना बुलाइए, हमने भुंडी कोनी लागदी या। माँ, वा मेरी भूल थी। Our new कह्या करैं, सास ससुर भी धर्म के माँ बापू हो हैं। अर माँ, मेरा उड़ै रहणा ठीक सै। इब चाहे मारो अर चाहे छोड़ो, मैं ना आऊँ उस घर तै। अर जी, मन्नै माफ कर दो। गलती मेरे पर मेरे तै गलती होगी। बाबू पे मांग। माफ कर दे बाबू मन्नै। बस बेटा, माफी म्हारी तरफ तै। अर बेटा, नू बता, अपणे घर में क्या कमी है? जो चीज तू मुंह में तै काढे ना बेटा, उस तै पहली आ जा है, लेकिन मन्नै कोनी बेरा अक तन्नै क्यां की उद लागी। सही कहो बाबू, मन्नै सारी चीज टाइम पर मिल्या करदी, अर मेरा घर मेरी माँ की सीख नै पाड़ दिया। सृष्टि, नू कह्या करै, बसते घरां में तापती सीळी सबकै लागै है। अर कोई बात नहीं, उस टेम नै थारा बुरा टेम समझ कै भूल जाओ। इब अपणा राजी खुशी घर बसाइए। अर बेटा, अगर सुबह का भूल्या शाम नै घर नै आ जा नै, तो उसनै भूल्या कोनी कहा करै। अर चौधरण, माँ है नै, बेटी का घर बसाया करै, उजाड़्या नहीं करै। ठीक कहो चौधरी साहब, सबसे बड़ी गलती तो मेरी ए है अक मैं इस घर में बड़ी थी अर मन्नै उल्टे काम करे, अपणी बेटी तै उल्टी शिक्षा दी अर घरां बिठा ली। अर थारी जो बेइज्जती करी है ना, मैं आपके पाँव पकड़न नै तैयार हूँ। ना माँ, थारी भी कोई गलती कोनी। मन्नै इतना भी कानां का कच्चा नहीं होणा था अर अपणे सासरे की बात अपणे पीहर में नहीं बताणी थी। सीख तो माँ पत्थर नै पाड़ दे, या तो बात के है। अर दूसरी बात, शुरू आळे दिन तू अपणी बेटी मेर ना ल्यो ना, या नौबत कोन्या हो आज। माँ, थन्नै एक बात का बेरा है, तू इतनी बड्डी हो रही है, घर में तेरे भी बहू आ रही है, अर मैं छोटी छोटी बात अपणे घर नै बताऊं तो वे लड़ाई बधाएंगी। नोक झोंक अपणे घर में ना होती के? बसते घरां में सबकै चालै हैं। अर चौधरण, अपणा बेटा बेटी नै बढ़िया शिक्षा दिया रे, उजाड़्या नहीं करते अपणा बेटा बेटी का। चौधरण, मेरे बेटी कोनी, मेरे बहू है ना, बेटी बणा के राखी है। ठीक कहो चौधरी साहब, सारी गलती मेरी है, मन्नै ऐसा नहीं करणा चाहिए था। अर जीजी, मन्नै भी माफ कर दियो, मन्नै थारे तै समझाण खातर बहुत भला बुरा बोल्या है। अर यो तो माँ, मैं बटेऊ तै बात करूँ नै, अर मन्नै बेरा पाटै नै के बात चाल रही है। क्यों, तमनै तो दोनों माँ बेटियां नै लको ली थी। ना बाबू। तू नू कहवै थी ना माँ, अक तू तो बहू की मेर ले है, मैं इसकी नू मेर ल्यूं था। म्हारी जोगेंद्र तै बात होगी थी, माँ यू षड्यंत्र नूर नू हो रहा तो नूर नू रचो, जब अकल लाग गई माँ बेटी आ गई ना। मेरे भाभी नै जो किमे करे है ना, तो सोच समझ के बोले है, जब इसकै अकल आई है सृष्टि कै। भाभी, आपने कुछ गलत ना करया मेरे गैल, आपने तो उल्टा मेरी आँख और खोली है, ताकि मैं अपणा घर बसा सकूं। अर भगवान तेरे जिसी भाभी सब नै देवै। कोई ना जी, आ जाओ, बैठो, चाय पाणी पियो, आराम तै घाल लांगे। हाँ, और के, आ जाओ, रोटी पाणी खाइयो। चलो। चल बेटा।